में लोटेला बरुआ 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 करेला। काशी में लोटेला बरुआ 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 करेला। के हवे काशी के मालिक जानेवा गले डाली हना जानेवा गले डाली हना। काशी के मालिक विश्वनाथ बाबा से हो उठी बैठेले। हम हई काशी के मालिक जानेवा गले डाल भी जानेवा गले डाल भी। गाया में लोटेला बरुआ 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 करेला। के हवे गाया के मालिक जानेवा गले डाली हना जानेवा गले डाली हना।